सेवागडेर मोठे आदमीन अन केनी कम करेन कोनी, अन केनी रीस रोस करेर वात कोनी। अस्मान, चांदा, सूरज, पाणीती मनक्या जन्म लिदो छ। धज कौ धज कौर पाळ करन वोतेतीच आपणो सनातन गोर धर्मेर हिस्टरी। नातड़, खीमड़, मदन, मोला, मोटा करन छ। सेवा भायारो बोल खरो करे वासु करतो आजी आचो आपण समाजेम जागृती वच। नेकीती नायकी घडावणो लागिये, जत नेकी रिये वत नायकी रच करन सेवा भाया केगोच। सेवा भायारो सपनो पूरो करे वासु। आवो गोरमाटी, जगावो गोरूर धाटी, मत हिंडो छेटी। बांध बांध पागडीन बेटे रे नायको, गेन रतो गेन करलीजो नायको, सोसी रतो सोस करलीजो नायको, अन गेनी रतो परजो, अन सोसी रतो बुळी खाजो रे नायको। बादर बंडा पर झाड बोई रे नायको, झाड छेनी जेरो फळ छेनी रे नायको, पेड़ छेनी जेरो डोळा छेनी रे नायको, डोळा छ जेरो फूल छेनी रे नायको, फूल छ जेरो फळ छेनी रे नायको, वोरी अर्थ मन कीजो करन आपण गोरमाटी केच। हर फळ छ जेरो फूल छेनी रे नायको करो, वोरो बगर मीठेरो पाणी कुणसो रे नायको करन कच। जय गोर, जय सेवालाल, जय सामासंग महाराज। आज वीडियो करेन एक कारणम छ, हम तमार मुंडांग आया छा। धरतीर पुटे पर छ जे गोरमाटीन सेन दोई हात जोड़न नवण करते, तमुन हमुन जन्म दिनी जे याडी बापेन हर्द करन, अन हम एक वात केन मुंडांग आया छा। हम रूपा नायकेर तांडेर वडीती रामजी नायकेर बेटा खीमार पीढ़ीर छा हम। सेवागडेर कनेसी एक 35 किलोमीटर माई हमारो रूपा नायकेर तांडो छ। सेवागडेर मोठे आदमीन अन केनी कम करेन कोनी, अन केनी रीस रोस करेर वात कोनी, हाई करन के हम एक वात तमार मुंडा केरे छा। जमी, अस्मान, चांदा, सूरज, पाणीती मनक्या जन्म लिदो छ। धज कौ धज कौर पाळ करन वोतेतीच आपणो सनातन गोर धर्मेर हिस्टरी। नातड़, खीमड़, मदन, मोला, मोटा करन छ। असे जाग आपण सेवा भाया पेदा वजको कनेसी छ सेवागड करन। वत हर वरस आपण सेवा भायार जयंती कररे छा। तो जयंतीम सेवा भायारो बोल खरो करे वासु करतो आजी आचो आपण समाजेम जागृती वच। अब समाजेन आचे बल्लारे अन आपण रीति रिवाज फेराय वासु नेकीती नायकी घडावणो लागिये, जत नेकी रिये वत नायकी रच करन सेवा भाया केगोच। ई वात गोर सीखवाड़ी गोर सेना कटमाळे वडीती पूरे भारतेर माई धरती पर कत वतो गोरमाटी छ को वत आपण गोर सीखवाड़ी काम करती आरी छ सेवा भायारो सपनो पूरो करे वासु। असे गोर सीखवाड़ी कॉन्सेप्ट पर आपण सेवागडे मातगा आपण गोरूर चाल पेड़ आपण दळवा किन धोका माचा, वोर पच वदाई करेरो, सगाई करेरो, विया नातरा करेरो, अन आपण गोसाई बाबार दाग देरो, ये से सिस्टम आपण सेन पुचावतो सेवा भायार सपनो पूरो वच। जेर वासु सेवागडेमा कुणीन कुणी आपण ट्रस्टेमा छ जको आचे आदमी कोरिकार न रजू, पूर गोरमाटी रेवणु, अन गोरमाटी मातेमा आपण सेवा भायारोज, आपण रीति रिवाज, आपण कल्चरेरोज चलावणु। वो पर भरपूर अवगाहन, परिपूर्णमैनटुवंटि ज्ञानम र जको रतो, ऊ सेवागडेन मुंडांग आवच। जेर वासु आपण सेज केलेरे छा, चांदान जनान छिपलेन आरे छा, पण पाकती घरेमा कुणसो आदमी छ को तो आपण मालूम छेनी। असे कालमेमा आपण छा, हाय नई रजू, आपण मळ भळन टळन, अन से मोटा आदमी किम केगे जू, ई चालेर छ। एन आपण वात, वात कतो एक वाग्दानमे दाखल वेती आपण गोरमाटीर वात। वातज मंत्रम। असो वाते पर चालगे छ। आवो गोरमाटी, जगावो गोरूर धाटी, मत हिंडो छेटी छेटी, करन सेवा भाया कोच। अन वात केतो तमेन हमेन दिये भरपूर बाटी करन को सेवा भाया। ई बाटी भरपूर देणु अन आपण समाज उजळ देणु कतो सेवा भायार चाले परच चालणु करन हम केरेचा। आपण गोरमाटी से मुंडेती गोर वे, मनसेती कोर वा तो काम चालेनी करन केते। येन आपण वाळ कतरा मोठा ज्ञानी छ कजको वात तमन एक दी वाते केन ई करूचू। बांध बांध पागडीन बेटे रे नायको, गेन रतो गेन करलीजो नायको, सोसी रतो सोस करलीजो नायको, अन गेनी रतो परजो, अन सोसी रतो भुळी खाजो रे नायको, करन आपण याडी भेने गीत बोलच। कतो इतरा मोटो ज्ञान आपण गोरमाटी माई छे। बादर बंडा पर झाड बोई रे नायको, झाड छेनी जेरो फळ छेनी रे नायको, पेड़ छेनी जेरो डोळा छेनी रे नायको, डोळा छ जेरो फूल छेनी रे नायको, फूल छ जेरो फळ छेनी रे नायको, वोरी अर्थ मन कीजो करन आपण गोरमाटी केच। हर हर हरणी माये कुंवारनी बेटी पंडारी रे नायको करन कच, येरो अर्थ छ मेंढळ करन। इतरा मोट वात केमलेच, फळ छ जेरो फूल छेनी रे नायको करो, वोरो जवाब छ ईंडा। बगर मीटेरो पाणी कुणसो रे नायको करन कच, बगर मीटेरो पाणी कतो नाळ। वोन कोई मीटो करेनी। इतरा आपण गोरमाटीर लेको टेको छे, येन जतन करणु हाई कतो गोर शिकवाडी, गोर सेनार कटमाळेन आपण सेवा गडेमा लाथोणी अन भरपूर अंदुरेमा छ जको ज्ञान आपण सेन मालम करे वासु अंदुनी आपण इन्वॉल्वमेंट करन अन आपणून कुरिकारेर येमा नई जावजू करेरो जाग्रता रेरो छे। काल कुंभमेळा मेलेच RSS अन बामणेर वर्गम ओमा काम करीच, ओमा आपणून भेळ नाकरेच। ओमा भेळ तो काय वच कतो आपण से ओमा भळगे जूच आपणो भुलाडी पडरेच। आपण से एकच छा करन केरेच, एकच रतो, पछ मसमानून बडी छे, अंदुन लिपी छे। पछ आपण गोरमाटीन लिपी छेनी न आपण बडी छेनी। जेर वासु आपण घणो भुलारेच आपण वो, आपण एकच केते आपण नाळी कररेच। जेर ई देख जे लार जपमलो जको देखो करन गोर शिकवाडी घडी घडी मा केव करच, देख जे लार जपमलो, कुण जपमलो छ पाचेवडी। काई करन आपण देखते आपण समाजेन, गोरमाटी समाजेन जागृति करे वासु गोर शिकवाडी पूरे मनेती काम करीच, ओन सपोर्ट करणो अन सेवा गडेमा एक वरस वंदुन फुल्लगा आपण सपोर्ट करा तो सेवा गडेर परिपूर्ण मेहनत सपनो पूरो वच करन केते थामाचा। जय गोर, जय सेवालाल, जय सामासंग महाराज।